रायगढ़ जिला के झेरिया राउत समाज के द्वारा में पुसौर विकासखंड के ग्राम पंचायत पुटकापुरी बासनपाली में मड़ई महोत्सव मेला के आयोजन ला किया गिसे, जहां जिला ब्लॉक झेरिया समाज के प्रमुखता में राधा श्री कृष्ण के छाया चित्र में राधा माधव के जयकारा के साथ में पूजन पाठ कर झेरिया यादव समाज के परंपरागत आयोजन मड़ई महोत्सव के आयोजन में केंद्र अध्यक्ष गोकुल यादव, सचिव बृजलाल यादव, रामनारायण यादव, प्रदेश उपाध्यक्ष कर्मचारी प्रकोष्ठ गिरजा शंकर यादव, तुलसी यादव, मकरध्वज यादव, अलेख यादव, जिला उपाध्यक्ष अनिल यादव, संरक्षक बसंत यादव, कार्तिकेश्वर यादव व झेरिया राउत समाज के प्रमुखता में मड़ई मेला के आयोजन पुटकापुरी में किया गिसे, जहां 3 दिवसीय आयोजन मड़ई महोत्सव के आयोजन में आसपास क्षेत्र के नर्तक दल टीम मन अपन अपन कला के हुनर ल सामूहिक नाच के आयोजन कर प्रस्तुत करिन हे, जहां राउत नाचा पार्टी मन ला यादव और झेरिया समाज के प्रमुखता में राउत नाचा पार्टी मन ला नगद राशि प्रोत्साहन स्वरूप दे करके सम्मानित किया गिसे, जहां राउत नाचा के परंपरागत सांस्कृतिक धरोहर ला अग्रणी लाने बर, सनातन धर्म संस्कृति ला परोसे बर झेरिया समाज के एकता संगठन में बढ़ावा में जोर देवत हें, जहां झेरिया समाज के सजगता हर समाज में एकता ला बढ़ावा देवत दिखत हे। रायगढ़ जिला के बासनपाली पुटकापुरी में 3 दिवसीय आयोजन में समाज के सहित अन्य समाज के ग्रामीण जन मन मेला के आयोजन में पहुंच करके लुत्फ उठाइन हे, जहां आयोजन में अंतिम दिवस में खरसिया विधानसभा के विधायक और पूर्व मंत्री श्री उमेश पटेल के आगमन होइस हे, जहां झेरिया समाज के पदाधिकारीगण और जनप्रतिनिधि ग्रामीणगण के द्वारा में खरसिया विधायक उमेश पटेल के राधा माधव के दरबार में मान सम्मान कर सम्मानित किया गिस हवय। महोदय, ये बताओ कि आज झेरिया समाज के द्वारा में आपके गांव में मड़ई महोत्सव के आयोजन किया गिस हे। बताओ, ये आज के मन के जो प्रतिसाद हर झेरिया समाज के कतका बढ़िया लगत हे, तेकर बारे में बताओ। मंच के माध्यम ले सबले पहले तो मैं यादव समाज ला पुटकापुरी के, बाहर ले जो अतिथि हैं उनके मैं बहुत बहुत मन की धन्यवाद देत हूँ, जेकर द्वारा मन की आज के पुटकापुरी में पहली बार इसने मड़ई महोत्सव होत हे। हाँ, हाँ, हाँ। और यादव समाज के मड़ई मेला सर्वप्रथम मने पुटकापुरी में पहली बार मन की इसने आयोजन होइस हे, ओकर बर मैं मंच के माध्यम ले धन्यवाद दे। तो ये बताओ कि आज जो यहाँ मड़ई महोत्सव में राउत नाचा के एक प्रतियोगिता होथे, तो उमन बर मने आज का मान सम्मान रखे हे आप मन अपने गांव तरफ में? गांव तरफ से सबले पहली तो मैं बताहा कि ना यादव समाज में जो पूरा माने कि सब बढ़ चढ़ के हिस्सा लीन हे। हाँ। और सरपंच द्वारा, बीडीसी द्वारा, गांव के अउ वरिष्ठ मन हे, जोन मन कि पहला, दूसरा, तीसरा इनाम ला दे। सबसे पहले आप सब ला राधे राधे। हाँ। आप मन ला जैसे मालूम है कि मड़ई महोत्सव जो है हमर पुरखा ले करत चले आत हन। हाँ। एक छत्तीसगढ़ के झेरिया राउत मन हे, ये मन के ये पहचान के रूप में पूरा भारत भर में बात ला जाने जाथे। तो ये तारम तय में हाँ। आज हमर सरपंच साहब, हमर भाई जी पटेल जी साहब हैं, सब मिल करके, हाँ। सहयोग करके ये कार्यक्रम ला हमेशा हमेशा से करते हैं। हाँ। और इसी तरह से चले आत हे। हाँ। यादव मन के पहचान ये हर आप जानत हा, मतलब जीत हे बात है। हाँ।